मुख्यमंत्री भूपेश बघेल ह चार्टर्ड अकाउंटेंट मन के राष्ट्रीय अधिवेशन म किहिन कि छत्तीसगढ़ म चार्टर्ड अकाउंटेंट के क्षेत्र म बहुत सारा रोजगार के संभावना बने हावे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज Indian Institute of Chartered Accountants के दो दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन म शामिल होइन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि जब से छत्तीसगढ़ म आर्थिक गतिविधि मन ल तेजी मिलत हे, तब से इहां चार्टर्ड अकाउंटेंट मन के कामकाज घलो बढ़ गे हे। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि औद्योगिक विकास में चार्टर्ड अकाउंटेंट अउ कंपनी सचिव जैसे पद म रोजगार के अवसर घलो तेजी से बाढ़त जात हे। उनकर कहना रहिस हे कि चार्टर्ड अकाउंटेंट के छत्तीसगढ़ इकाई के भी विस्तार करे के जरूरत हे, काबर कि इहां ए कोर्स में अब रोजगार के संभावना ल देखत नवा-नवा लड़का मन पढ़ई लिखई बर आगू आवत हें। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि इंस्टीट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटेंट के छत्तीसगढ़ कार्यालय ल इहां के रोजगार के संभावना ल देखत अपन कार्यक्षेत्र म विस्तार घलो करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।